अरे हिमाचल रे कन्या जन्मी, अरे हिमाचल रे कन्या जन्मी, नखतरियो पूछावो महाराज, शिव शंकर महादेव। हिमाचल रे कन्या जन्मी, हिमाचल रे कन्या जन्मी, नखतरियो पूछावो महादेव, जय बोलो महादेव की। हिमाचल रे कन्या जन्मी, हिमाचल जी रे कन्या जन्मी, नखतरियो पूछावो महाराज, शिव शंकर महादेव जी। अरे हिमाचल रे कन्या जन्मी, हिमाचल रे कन्या जन्मी, नखतरियो पूछावो महाराज, जय बोलो महादेव की। अरे, अरे। बिल्कुल हिमाचल जी नाच रिया, क्यों घर में कंवरी जन्मी सदा है कि ओस के बूंद की तरह होती है बेटियां, और दर्पण अगर खुरदरा हो तो रोती है बेटियां। अरे बेटे तो एक कुल को रोशन करते हैं, मगर दो दो कुल को रोशन करती है ये बेटियां। बोले जोरदार ताली। अभी से नहीं होगा। अरे हिमाचल रे कन्या जन्मी। हिमाचल रे कन्या जन्मी। नखतरियो पूछावो महाराज, शिव शंकर महादेव की। और अब शंकर भगवान सज्जनों, नारद जी ने बोलिया, शंकर भगवान जल्दी मंच पर पधारे। अगर मेरी आवाज सुनते हो तो शंकर भगवान, मैं चाहता हूं अंदर से आप आ जाए, हेमंत जी आप आ जाए, इस बार आप आ जाए, क्या बात है, आ जाए, आ जाए, आपका बोल दे बूटा उठा। हाँ, हक भी आ जाओ भाई, हक भी मरदार हो। हाँ, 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 महादेव जी आया, देखो, एक बार जोरदार तालियों से स्वागत करें महादेव जी रे वास्ते। बिल्कुल, अठे बिराजो ऐसा, जो महादेव जी बिराजे हुए फोटो देख नहीं धोरे, अठे और अठे बैठ जाओ। हाँ, महादेव जी किधर बैठा था, फोटो देख नहीं धोरे। हाँ, हाथ ऊंचो कर दो एक। हाँ, यूं। ए महादेव जी ऐसा, और जल्दी नारद बारे आओ, नारद। अरे नारद जावो पतो रे लगावो। अरे नारद जावो पतो लगावो। नारद जावो जावो पतो रे लगावो। नारद जावो जावो पतो रे लगावो। अरे उमिया कठे लियो अवतार, शिव शंकर महादेव जी। अरे, अरे। अब सज्जनों नारद जी आया, मैं निवेदन चाहूं अगर तैयार है तो जल्दी मंच पे आ जाए। बिल्कुल कष्ट करें आप, मारवाड़ी बोल रहे हो, समझ में आवे आपने तो जल्दी से मंच पे पधारे नारद जी। बिल्कुल आपकी कमी खल रही है स्टेज पर, पधारे जल्दी आप, काला गूंगा रा रूप लेके जल्दी पधारे आप। और किण प्रकार सज्जनों, हिमाचल रे घरे, आपरे घरे खुशियां नी जलमी गई। बिल्कुल दोनों हाथ उठाकर सभी ताली बजाए मीठी मीठी म्यूजिशियन बंधु के साथ। अरे हिमाचल रे वो कन्या जलमी। अरे हिमाचल रे कन्या जलमी। अरे नखतरियो पूछावो महाराज, शिव शंकर महादेव जी। अरे नखतरियो पूछावो महादेव, शिव शंकर महादेव जी। और बिल्कुल, अब नारद जी आयग्या है मंच पर, बुलावा लिया है। हिमाचल जी, आप भी बिराजो बाप जी, आप भी बिराजो। आ रहे हैं, ये उज्जैन नगरी आ है सा, आ उज्जैन नगरी है जो शंकर भगवान रो हावरो। आज भी उज्जैन में क्या करे सज्जनों, महाकाल रात नहीं रिया करे आज। लीजिए, नारद जी आ गए। बाबूजी आयग्या। अब नारद जी पधारिया, पतो लगावण आया नारद जी, पतो लगायो, सृष्टि में घूमिया। देखो नारद जी, आजकल रा नारद जी है तो। धन्यवाद, जोरदार ताली बजाए नारद जी रे वास्ते। नारद जी आपरी टोपी चोखी नी लागे है, धन्यवाद। बिल्कुल, नारद जी रे कठे टोपी होती है, धन्यवाद, आप यूं चोखा लगो आप। हाँ, नारद जी सज्जनों पधारिया, पतो लगावण आया, तीन ही सृष्टि में घूमिया, जद उज्जैन नगरी रे माय पार्वता जी रो अवतार देख और किण प्रकार अवतार देखण आया। अरे पृथ्वी माई नगर उज्जैन, पृथ्वी माई नगर उज्जैन, घूमिया लियो कठे अवतार शिव शंकर महादेव जी। और अब सज्जनों, नारद जी तीन ही नगरी में पतो लगा और शंकर भगवान ने केवण आया के पार्वता तो वठे अवतार लीधो है, मैं तीन ही लोक में घूमियो, बाकी पृथ्वी माई नगर उजीणी और हिमाचल रे घर में वा कंवरी वठे जलम्या है और पार्वता जी वठे अवतार लीधो है। अब शंकर भगवान ने केवण किण प्रकार आया? अरे पृथ्वी माई नगर उजीणी, पृथ्वी माई नगर उजीणी, अरे घूमिया लीधो जठे अवतार शिव शंकर महादेव जी। अरे, अरे। अब महादेव जी सज्जनों केवा लागा, बिल्कुल मैं आपने शॉर्ट में सुणाऊं, घणो टाइम नी लेऊं। सुबह 4 बजे मने बेंगलोर जाणो है। केवा रो मतलब सज्जनों, केवा लागा कि भाई नारद जी थे जावो और हिमाचल घरे वो नाळेर लेने जावो, मने तो वठे ज ब्याव करणो है। कांई कियो? मने तो हिमाचल री कंवरी रे ज ब्याव करणो है और आ चीज थे ले और जावो। अब देखो सज्जनों, किण प्रकार नारद जी बामण रो रूप कीधो और उज्जैन नगरी में आया। अरे नारद जी कीधो बामणी रूप में, नारद जी कीधो बामणी रूप में, आया उजीणी रे माई महाराज शिव शंकर महादेव जी। अरे शिव शंकर महादेव की। अब सज्जनों, गांव उज्जैन नगरी में आया नारद जी और बामण रो रूप कर सज्जनों, एक नदी रे किनारे बैठा बैठा, बिल्कुल जो भी कैमरा के सामने से निकले वो थोड़ा नीचे होके निकले। वे सज्जनों आगू निकलिया, अब बठे जार बैठा, ब्राह्मण रूप कर ओम शांति ओम में लागोड़ा। बठे ही सज्जनों उज्जैन नगरी रा पोळिया आया, उज्जैन नगरी रा जको रखवाळा ध्यान राखता, वे बंदा नगर फेरी करता उण टाइम और बामण देवता दीखिया नारद जी, और वाईज बात घरे आने हेमाजल ने केवा लागी सखियां। आप दोनों सखियां हेमाजल जी ने कहीजो कि आपणे नगरी में एक एड़ो बामण आयो है, एड़ा एक महाराज आया है, जको बठे बैठा और पता नी किण धुन में बैठा है सज्जनों, और मने तो बहुत पहुंचवान लागे है, और उणों रे आपणे घरे बुलावणा चाहिए आपणे नगरी में। और किण प्रकार वे सखियां दोई दौड़ी दौड़ी जाए और हेमाजल जी ने केवे, अरे सखियां दौड़ी दौड़ी जावे। सखियां दौड़ी दौड़ी जावे। सखियां रे दौड़ी दौड़ी जावे। सखियां दौड़ी दौड़ी जावे। अरे बामण आयो नगरी रे माय, शिव शंकर महादेव जी। अरे शिव शंकर महादेव जी। एक बामण एड़ो आयो, एक ब्राह्मण एड़ो आयो, नदी रे किनारे लीधो विश्राम, शिव शंकर महादेव जी। अरे नदी रे किनारे लीधो विश्राम, शिव शंकर महादेव जी। और अब सज्जनों, हेमाजल ने जको सखियां आन आ बात बताई, कोई सखियां बात बता दी ऊभी ऊभी। और कियो सज्जनों, एड़ा बामण देवता आया है, वे उड़ता तीर पकड़े, और नदी मूं सज्जनों अपना आम ही बैठा बैठा पाणी पी लेवे, और बड़ा एक पासवान महाराज आया है, और उणों ने आपणी नगरी में बुलावणा चाहिए। और किण प्रकार सज्जनों ढोल नगाड़ा मजीरा बजा और नारद जी बामण रूप में इणों ने वधाया और उज्जैन नगरी में बुलाया। अरे दमामी थारो ढोल ले ले, दमामी रे थारो ढोल बजा ले, बामण गावो मंगलाचार, शिव शंकर जी महादेव जी। अरे शिव शंकर जी महादेव की। ढोल मजीरा रे नौबती बाजा। अरे ढोल नगाड़ा नौबती बाजा। ढोल मजीरा देखो नौबती बाजा। ढोल मजीरा देखो नौबती बाजा। सखियां गाया मंगलाचार, शिव शंकर जी महादेव जी। अरे सखियां गाया मंगलाचार, शिव शंकर जी महादेव की। अरे वाह रे, वाह रे, जीतू। और बिल्कुल अब बामण देवता ने वधा ने घरे लाया। पधारो पोळिया जी ने, महाराज ने घरे लाओ सा। महाराज ने अठे उज्जैन में लाओ, अठूं महाराज ने उठाओ। हाँ, बाप जी रे ढोल बाजिया, ढोल बजा दो सा एक बार बाप जी रे। मुकेश बाबू ढोल बजा दो बाप जी रे। हाँ सा, हाँ दमामी रा बेटा ढोल बजाओ। अब बामण देवता ने पूछा लागा हेमाजल, बाप पूछो इणों ने, बामण देवता ने पूछो क्यों अठे आया? हाँ, अठे आपने बामण देवता पूछो। हेमाजल जी पूछो बा, ओ बको बा, इणों ने पूछो के अठे कीकर पधारिया हो? हाँ, अब सज्जनों पूछा लागा कि थे म्हारी नगरी में आया बापजी, कठनूं आया ने कोई बात है। उण टेम सज्जनों नारद जी असली रूप बणायो और असली रूप बणार बोलिया, जो साची साची बात ही वा बात केवण लागा। हिमाचल ने केवण लागा कि मैं इण काम हूं आपरे अठे आयो। अरे शिव शंकर दियो रे नारेळ, शिव शंकर दियो रे नारेळ, शिव शंकर दियो रे नारेळ। उमिया रो हाथ दिरावो महाराज, शिव शंकर महादेव की। शिव शंकर महादेव की। क्या बात है, क्या बात है। अब सज्जनों, शंकर भगवान रो ब्यावला रो कियो कि थोरी छोरी रो मैं तो हाथ मांगण आयो हूँ, मैं नारद हूँ सा, और शंकर भगवान नाळेर मेलियो और आपरी छोरी रो मारे हाथ मांगियो। अब सज्जनों, हेमाजल ने गुस्सो आयो। क्यों गुस्सो आयो सज्जनों? के शंकर भगवान तो डोकरा हा, पहाड़ों में रेवण वाळा हा, और सज्जनों उणां तो नाग ने हांप ने गोईड़ा डाकणियां ने भूतणियां ने ईज हाथे रहती। हैं? उण टेम सज्जनों आ बात सुण, मैं निवेदन चाहूं, अनीता जी आप बैठ जाइए, आप बन जाए अभी उमा जी, बड़े हो गए उमा जी, पार्वता जी। हाँ बिल्कुल, धन्यवाद। आप अठे पधारो हैं। ये आपरे सा मम्मी जी, ये आपरे पापा जी, हिमाचल जी। हाँ धन्यवाद है। ये आप सरपंच साहब है, तो काका होसी, काकी जी। हाँ वठी नी, वठी नी, आप बंदर कन बैठो। हाँ लाडली बेटी है, हाँ ये हाऊ जी साहब। अरे नेड़ी आप बाई कने आओ भाई, तो बाई कने बो। अब सज्जनों किण प्रकार ए हिमाचल जी रे उमिया मोटी वेगी, पार्वता थोड़ी मोटी वेगी, थोड़ा वठी नरगो है। पार्वता मोटी वेगी सज्जनों, शंकर भगवान नारियल लेने आया, ये नारद जी शंकर भगवान ने नावरो, और सज्जनों उण टेम किण प्रकार उमिया बाई साहब हठ कर दे। पार्वता हठ करे के मारे हाथे री सहेलियों लक्ष्मी, सरस्वती, इन्होंने तो एड़ा बढ़िया बढ़िया बींद मिलिया हैं। और मारे जको एड़ा शंकर भगवान, हांप गोईड़ा भूतणिया डाकणिया इन्हों सिवाय हाथे राखे कोनी। हैं? उण टेम सज्जनों ये मना कर दिया करे, हिमाचल उण टेम मना कर दे और नाळेर उणां ने देन पाछो मेल दे। नाळेर वाळा नारद जी नाळेर लेन शिव जी कने पाछा आवो और किण प्रकार सज्जनों ना पाछा आप शंकर भगवान कने पधार जाओ। हाँ, नाळेर घणो आप वो संतरो ले लो। हाँ, ये नाळेर जी। हाँ, अब एक खोपड़ा लेन वठीने ऊभा रो, वठीने। अब एक खोपड़ा लेन ऊभा सज्जनों। अब शंकर भगवान बड़े तीसरी आंख उण दिन भी नी खोली। बाकी उण टेम नारद पाछो बोलियो कि मने एड़ी एड़ी बात वठे कीधी है और वा ईज बात मैं थाने कहूं। अरे हेमाजल कोनी देवे हाथ। हेमाजल कोनी देवे हाथ। हेमाजल कोनी देवे हाथ। हेमाजल कोनी देवे हाथ। मना रे कर दियो उमिया नाराज, शिव शंकर महादेव जी। अब शंकर भगवान देखजो किण प्रकार गुस्सो वेला हो। ये कलयुग रा शंकर भगवान आज वे ईज है। महादेव जी किकर गुस्सो रहता है, एक बार डील यूं कुकरिया माथे पाणी ढोळो ने किकर हणकारे ज्यूं।